हेलो चेक चलिए आई विचार भजन सौ सेवा आली होते लतोरी हंसावे लतोरी दर दर के ठोकर पियावे लतोरी अरे रोवे लतोरी रोआवे लतोरी दर दर के ठोकर पियावे लतोरी हंसावे लतोरी दर दर के ठोकर पियावे लतोरी
चलिए आई हमार बड़ भैया प्रदुमन भैया के मामा जी के तरफ से बहुत सारा आशीर्वाद, लाखों लाखों का आशीर्वाद आयल हुआ के चरण में बार बार प्रणाम रही। मने महातारियों से बढ़ के होला जी माँ डबल माँ। चलिए आई हेलो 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 अरे काहे फांस गइल बड़ा है माया के बदरिया में, काहे फांस गइल बड़ा अरे माया के बदरिया में, काहे फांस गइल बड़ा माया के बदरिया अरे जाए के परी कभी घन घोर भरिया में। भैया जे रातर पायल बा ओकरा एक ना एक दिन जाए बा। चलिए आई भड़ भैया की तरफ से बहुत सारा लाखों लाखों का आशीर्वाद आए हुआ के चरण में बार बार प्रणाम रही। धरातर पयाल में भैया ओकरा एक ना एक दिन जाए बा, लेकिन कहे बा वो इंसान है धरातल पे आवला तो सब कुछ भुला जला कि हम कौन खातिर आइल बानी, का करे आइल बानी, करे के करब करे ला कुछ करब, लेकिन वो कर करनी के फल ओकरा यही जब मिल जाला। कहे बा कैसे भजन के भाव बा काहे फंसी गइल बाड़ो माया के बदरिया में, काहे फंसी गइल बाड़ो माया के बदरिया में, काहे फंसी गइल बाड़ो माया के बदरिया में, काहे फंसी गइल बाड़ो माया के बदरिया तनी हेतना हमने के गावत तनी जची लागता जा रोरो सबक तनी थपड़ी बजा के आशीर्वाद दे दी जा। तनी मीठा मीठा थपड़ी बाजत होखे कहल जाला कि थपड़ी बजावे से तीन को फायदा होला, और जो रोरा सबक ताली बजावे त हमने के आशीर्वाद मिली। थपड़ी बजावला से तीन को फायदा होला। पहला नंबरी कि जे थपड़ी बजावला उ कबो हार्ट के पेशेंट ना होला, हार्ट के मरीज ना होला। ताली बजावला से दूसरा फायदा ही होला, अगर जो केहू के हाथ में खुजली भइल होखे वही बहाने वो खजुआ लेला हाथ वो तालियो बजा लेला। लेकिन तीसरा फायदा ही होला कि जे सुरती बनावत हो सुरती बनावत हो के ताली के बहाने मने ठोक के सुरती बना लेला। तीन को फायदा होला। सब चाहब कि भजन के आनंद लेवे के मीठा मीठा ताली बजा के कहे के बा कैसे अरे काहे फांसी गइल बाड़ो माया के बदरिया में।